जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से एक नया व्लॉग में स्वागत हे। त आज के व्लॉग हे जबरदस्त खास, काबर कि आज बनत हमर घर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रोटी, मोठिया रोटी। मम्मी बनात हे, देख सकत हो, कराही में पानी डाल दे हे अउ मिर्चा ल तलिस हे, फिर पानी डालिस हे। एती मोठिया बना हे, लोई बना हे, एमे चावल हे अउ चावल आटा मिक्स करके नमक ऐसे डालना हे, नमक वगैरह करके बना हे ऐसे। मतलब चावल आटा अउ भात अउ पानी मिला के ऐसे डिजाइन दे हे, ऐसे मोठिया रोटी वाला डालत हे। अब एती ए भांचा हे मोर, ए खातोस, ए समीर, ए समर, एकदम सबो कोई बैठ के सुबह सुबह मस्त नाश्ता करत हे। अउ मोर खांसी आगे, खरखरा गे, त एकदम मजा लेत हे, देख सकत हो। त ऐसे डालना हे, ओकर बाद एला पकन देना हे आराम से। एहा टोस मांगत सिरा गे तहाँ। टोस, टोस। पूरा मुठिया रोटी ह डल गे। अब ऊपर से ढांक देन ओला, ओकर बाद ओहा पकही थोड़ा देर बाद, ओकर बाद आप मन ला दिखाबो। ए दे संगवारी हो, ऐसे ढांक दे हन। ए दे, ऐसे अब एला ढांकबो तहन एहा पकही 10-15 मिनट, 20 मिनट, ओकर बाद गरम गरम खाबो। एकदम नॉर्मल रेसिपी हे। ए देख सकत हो, फुल एंजॉय करत हे, खावत हे। साथ में हमन आगी तापत हन। ए दे, चूल्हा के आगी कौन कौन तापे हे, कमेंट में जरूर बताओ। हम तो तापे थे। तापे हस? चलो गाना वाना सुना दो, चलो। वाह दे ला देख, का खात हस? का खात हस बाबू? आय? बता ना। चाय टोस, चाय टोस खात हस? एकदम मजा मार के चाय टोस खात हे कट्टा बैठ के। समीर के सिरा गे चाय हा, त अउ ढारत हे। समीर कतना पढ़थस? समीर तीसरी पढ़थे अउ समर हा पहली कक्षा। वो आंगनबाड़ी जाने वाला है, आंगनबाड़ी जाने। आंगनबाड़ी का कहिथे? अउ आड़ी बाड़ी, आड़ी बाड़ी जाने वाला है बाबू हा। 2 साल चलत हे अभी ला, 3 साल चलही तहन। बाबू हा ये देख खोवत हे। ये पापड़ी वाला एकदम अच्छा लगथे। पापड़ी वाला आप मन ला कैसे लगथे, कमेंट में बताओ बिल्कुल। मुठिया हमार बनने वाला है, बन के तैयार होने वाला है। देख सकत हो एकदम जबरदस्त, एकदम टेस्टी। अब एला खाए बर देखत हे, एती मोर भांचा हे, कब बनही त कब खाहूं कहिके। ना जी, खाबे? खाबे? हट जा, दूंगी आज। त ऐसे पक गे लगभग ये पूरा। अब ये खोवत हे, पापड़ी निकालत, पापड़ी वाला खाबो। एक गिर गे, एक ठन गिर गे, देख गिर गे, गिर गे, कहाँ गिर गे का? गिर गे, गिर गे, गिर गे। त चलो संगवारी हो, मुठिया बन के होगे तैयार। अब मुठिया खाथन भैया, ये दे निकाल रहे प्लेट। अब खाऊंगा मुठिया, ये दे जबरदस्त। निकाल अंदर। ये वाला मजा आथे संगवारी, पापड़ी वाला। ये देख, ऐसे भैया निकाल अंदर पापड़ी वाला, अउ खावा अंदर। काय ते खास पापड़ी? खास? काय? वाह, इतना सारा पेन हे रे। हैं? त एक ठन दे नहीं सकत समझ ला। त चलो संगवारी हो, खा के ट्राई देखथन, आप मन ल बताथन कैसे हे। चलो भैया खाथन। त चलो संगवारी हो, मोर संगवारी, मयारू संगवारी हो, ए हरे कढ़ी, एहे वाला बूंदी वाला, अउ एती हे मुठिया रोटी। त चलो खाथन भैया। त संगवारी हो, ए हरे मुठिया रोटी। एक नंबर। हमर छत्तीसगढ़ के जो व्यंजन हे ना, एक नंबर लगथे संगवारी हो। त संगवारी हो, एक नंबर लगत हे। त आप मन कमेंट करके बताहू कि आप मन ला मुठिया रोटी पसंद हे कि नहीं हे अउ कैसे लगथे, बिल्कुल कमेंट करके बताहू। मोर ये व्लॉग हा, जो वीडियो हा पसंद आइस होही, त वीडियो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। तब मिलथन कोनो दूसर वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद, टेक केयर, बाय बाय।